सेवा भाया काई काई केगो छ। शाबास। वाते वाचरे कोनी हम। हा, हा। वाते ध्यानेम लेरे कोनी हम। जरूर। सेवा भाया दिल्ली पर धोळो झंडा फडकायो। काई नारा केरो छ भ्या? छेनी? सेवा भाया। पण तो दिल्ली धोळो झंडा चालतो कोनी। सेवा भाया सपनो पूरो करे कोनी। पण बाबूसिंग महाराज कॅबिनेट बने सोय झंडा फडके वाळो कोनी है मारो मत, तारो मत काई। थाम, आजी सामळ, आजी मुद्दो सामळ। जे सेवा भाया केगो छ, वा, वा। जको रामराव बापू कीदो छ, अन जे रामराव बापूरो अपुरो काम रेगो छ, हौ बाबूसिंग महाराज करेवाळो छ। म तमने सेवा भाया कंती इतिहास समजान केवाळो छू। म एज्युकेटेड मनक्या छू। म डॉक्टर छू। हा। म BEMS छू। हा। म Bachelor of Electropathy Medicine Surgeon छू। ओर अर्थ? ओर लांब फुटच घ्या मारू। समाजे सारू जीव तुटच मारू। हवनी। माई काई करो छू? हा। मारे काई कळकळ छ। हवनी। जको तम सामळ लो। शाबास। दूसर बात। काई रे? सेवा भाया को। काई को? दिल्ली पर धोळो झंडा फडकायो। जरूर। पण दिल्ली पर धोळो झंडा फडकाय सारू। काई? तमारो नेता आंग चाय क लार चाय? शाबास। बोलो सेवालाल महाराज की। दूसर बात। वाह। सेवा भाया को। काई रे? मारो खुटा मज रोपेवाळो छू। शाबास। मारो खुटा मज रोपेवाळो। मज रोपेवाळो छू। हावनी। केरी हातेम द्याळो कोनी। हा, हा। मारो खुटा मज रोपेवाळो छू। हे सारू गरज छ भिया। हा। उभा गेर जाणा छ। जरूर। ओर गादी सून रेवाळ कोनी। हा, हा। ओर गादी कोई न कोई बेसेवाळ छ। शाबास। ओर गादी कोई न कोई समाळेवाळ छ। बरोबर। पण आयवाळे काळेर माई, हा, तम हातेती मुस्लिम समाजेन राज्य दे दियो। हानू करन तम हातेती मुस्लिमेन राज्य दे दियो। वा। अन मुस्लिम समाजेन जर राज्य चले कोनी महाराज, युद्धकाळ पच देखो। हो। अब मत देखो। आमनी रे, विषय चालू छेनी रे। ए भजने ग्रामपंचायत सदस्य श्याम राठोड, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान होतं, धन्यवाद। हा, दिल्लीना धोळो झंडा फडकेला चाहत। येर समिती वामन महाराज सती, इंदूर समिती, 101 रुपया बहुमान होतं, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। काय नाव? दयाराम महाराज मरसूर, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान होतं, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। चालू विषय पर हरिभक्त पारायण गोपाल महाराज शेकापूर, इंदूर समिती, 51 रुपये दे माय, धन्यवाद। संदीप महाराज देऊळगाव साखरशा, इंदूर समिती सुद्धा 51 रुपये दे माय, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। तिसरा मुद्दा। हा। सेवा भाया के लागो, मार पावले पर पाऊल दन देन चालतो भिय, ओन म पाने आड पान ताणेवाळो छू। चौथा मुद्दो। हा। शिक्षण शिकियो पोर पोरिया, जन गोर केसुला नाही मोरिया। हा वा। येरी कोनी व्यावो। हा। मालम छ, म इतिहास वाचन छू। हावनी। शाहू महाराजेर घराणो पूर्ण राजकारणी। वा। पण गादीप कुण छ आज को मन? आज कुण गादीप छ? हा बा। शिवाजी महाराजेर घराणो पूर्ण राजकारणी। वा। आज कुण गादीप छ? राम प्रभु देशेरो राजा, येर सारू वनवास भोगेल गो, होटो आन गादी समाळो। अमर किडनी। पण राजा जो तम, हो, साटा तोडो, वा। भाटा फोडो, खड्डा खोदो, देव देव करो, हो। देव या मरो, शाबास। लारत मरो। हा, हा। हम मलिदो खावा छा, तम हुलडा खाओ। वा। हुलगारो। भाटा फोडेन हम, साटा तोडेन हम, हम। हमार कोई दखल लेवाळ कोनी। कोनी रे। कारण एक भजन कुछ सामळ लो। काई? सामळे तो आछोई। हावनी। जागरे विद्यार्थी जागरी बोल। जागरे विद्यार्थी जागरी बोल। जागरे विद्यार्थी। चव्हाण इंदूर सामती 51 रुपया। जानू पवार सती इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान हे, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। बाबूसिंग महाराजेरो जुनो इतिहास, जुनो इतिहास बी केन वताळो छो। पण सेवा भायार काई वाक्य छ आणि का दिल्ली पर जायच आणि का धोळो झेंडा झळकायच, का धोळो झेंडा फडकायच। आपणे कोईतरी वाली चाय। अरे 13 गोरमाटी रेनताणी सेवा भाया धबेडी लकडी दच रे वो गोरमाटी राहते। 13च गोरमाटी, 350 गोरमाटी माहिती। हावनी। आणि वो मसलडी, वो लांडे लोकूर बंदुके बामगोळा देखन हमार गोरमाटी चमकगे। वा। युट्यूब सांभळे तो वो लांडे होऊन सांभळे तो केनी सांभळे तो मार कोई वाकडो कोनी करावं। आणि 13 गोरमाटी कन सेवा भाया धबेडी लकडी दच भडा। हा? आणि 13 गोरमाटी आवडी फौज हटावच। आणि हम केन कतरा कोटी छा भिया? 14 कोटी। गोरमाटी। सांगायला 14 कोटी, काही खाल्ली किती, पण नाही भरली पोटी। ओहो। सुखान मळन बाटी। वा। हा, कारण ध्यान करन सांभळीजो। जाग रे हृदय ते जाग रे गो। अरे अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। केरो अरे केंडोरो खूप काही खपरो। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू जबरो। उठा हिंद। अरे अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। वा भाई वा। अभ्यासेरो पाया तम मजबूत करो। हा, हा, हा। कामे पुरता साधा मोबाईल वापरो। वा, वा, वा। अरे जेरो अरे केनवरो खूप काही खपरो। हा, हा। पण पाकिस्तान भारतेन फुके सारू जबरो। उठा हिमतेती का मेरा। हमारो हरिभक्त पारायण पंजाब महाराज रेवाळ सती इंदूर सामती 51 रुपया बहुमान छ। ज्ञानू वामन राठोड, मुंबई, इंदूर सामती 101 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। इंदूर सातोसात हुकुमचंद राठोड नवेगाव आचारी इंदूर सामती 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। एक मुस्लिमेरो कुंडा जेन कळेनी। हा। जको परभाती आयो। हा। डबल रोटी ले। हा, तांडे। तांडे। वा। हमारो आवडा को छोरा सुतो रस नींदेम। अन वो मुस्लिमेरो गल्लीती बरकायो। हा। ओय डबल रोटी वाले। वा। फाटक्या बुटाला डबल रोटी। हा, जन हमार छोरा किये। हा। यो, मामा आगो। मामा केरे हो। वोर आवाज सांभळो। वा।